आळसेर बापू दूर करन, मती माईर ज्योती पाडन, विघ्नेन तू दूर करन। सेवालाल महाराज की जय। अभिमानेती रे आचे आचे हरगेच। राम नामेती रे पाणी भाटात रेच रे। अभिमानेती रे आचे आचे हरगेच। राम नामेती रे पाणी भाटात रेच रे। अभिमानेती रे आचे आचे हरगेच। राम नामेती रे पाणी भाटात रेच। अभिमान करणु कोई रेना, असो भक्ती करो रे देवेना। दूर करो तम अहंकारेन। अभिमान कीदो तो रावण, सोनेरी लंकान गमान। अपकीर्ती ओरी रावेगी। अभिमान आयो तो रावणेन, केरी कोनी सांभळो रेला। हातेती नाश कराचे। काई छ? काई छ बापू? अभिमान रावण कीदो तो। हा। भगवानेर भी भक्ती कीदो। हा। से शक्ती भी प्राप्त कीदो। कीदो, कीदो। पण काई कीदो? हे जगे पर कब्जा जमाव केताणी जर प्रयास कीदो, हा, हा। पण वरो नाश वेगो नाश। तेरे सारू अभिमान करतो मनक्यार माय अभिमान, अहंकाराचा वारा न लागो राजसा। हा, हा। तुकोबाराया के बोलोच, अहंकारेर वाळ भी मत लागे दर। हाव। आज हर घरेर माय अंगोळो हेन कारण काई छ? अहंकार। म मोटो को तू मोटो। हाव। संसारेर माय दाडी, हा, खटपटो, खटपटो चालत। परनारी पैना छुरी, मत कोई लाओ अंग। रावण के 10 शीश गए, परनारी के संग। कशे कतो? हाव। असो अभिमान कीदो तो। हा, हा। मारोडा राजा छेई। छेनी, छेनी। मार बुडा कुणसी स्त्री आए, हा, वो काई म छोडेवाळो, कोनी छोडेवाळो। डोकरा के मेले छ। हा, हा। अरे मत कर रे अति, अति रे माती हच। हा। असे मोठे मोठे रावणेर डगर कीच। हा। तार कतरीक दिशा छ। हा, हा। अभिमानेती रे। असो अभिमान र करन। वंशदोषेण, हा, हा। मातृदोषेण उन्मत्ता। हा। कोई मनक्या दान घालरो कोनती 1 रुपया को तो ओर काई गलती छे। हा। पर दादा पड़दादा ती केनी भी 1 रुपया भी घालेरो न अलवाट छेनी अलवाट। अदाता वंशदोषेण, हा। मातृदोषेण उन्मत्ता। हा, हा। जो याडीरो दोष वेतो रावणेन, हा। बाप महापंडित वेतो, महाब्राह्मण वेतो, हा। असो ब्राह्मण वेतो के ओर ताकत वेती जको से सारी दुनिया थरथर करारे शक्ती कमाली दो शक्ती। पण याडीर उन्मत्त दुर्गुणेती, हा, हा। पूरो गमान बेटो गमान। असो कुबेरेर लंका वेती। हा। जो बापेर के दिनो बेटा मर जाए और काई करे छोड़ दे। हा। असो होते ताणी लान। आखरी दुसरेरो लिया, तो ओन काई पचेवाळो। अभिमान कीदो दुर्योधन। पाच पांडवेती शत्रू करन। सो भाईन होई गमावत। असो मोटो अभिमान करन। कोनी सांभळो रे ओरी बापेन। ओरी हातेती नास करन। काई छ? काई छ बापू? काई कतो शुचीनाम श्रीमती, काई नानक्यापणेती जो मनक्या संस्कार रच, हा। वो संस्कारेती ओरो आंग जीवनेरो उद्धार, उद्धार। जेरे सारू भगवद्गीताम के मेले छ, हा। जन्माद् जायते शूद्रात्, हा। संस्कारा द्विज उच्यते। जन्मेती से मनक्या याडीर गर्भे माईती पैदा व्हाचा। हा। जो ओन आचो संस्कार मळच, हा, हा। होतेती वो उन्नत बनच, उन्नत। पण दुर्योधन काई कीदो? काई कीदो बापू? के पाची पांडवेर भी संपत्ती म हडप लूचू। हा। 12 वर्ष वनवास कोनी, हा। कोनी वटद आहे तुम्ही, वटद। काई वेगो? सो भाईन भी गमा लिदो, सो भाईन। तो अभिमान कदो कतरा मोटो छ। आज केर संसार माई कतरा अंगार लगाड़ो छ। कारण कच को ये दी दृष्टांत आपणे देखेर छ। राजा रावण काई कीदो? राज्यम ले सारू, एक बाई सारू ओरो राज्य सारी गमा लिदो छ। कोई कोई बाई सारू जिंदगी बर्बाद वे जारी छ। कोई कोई खेतारी वाड़ी सारू,